जिम्मेदार अधिकारी भेजिए जो हमको जवाब दे हमारे मुद्दा का। शासन से यही मांग है कि हमें जिम्मेदार अधिकारी भेजें जो हमारा जवाब दे सके, बस। अतने मांग हवे कि हमन ला नियुक्ति दे, हमन वर्दी के भूखे हन, बस एकर सिवा कुछ नहीं मांगत है शासन प्रशासन। हम दोनों जगह ला एक ही गुहार लगात हवन। अब इतना तो सरकार भी नहीं देख रही है, बच्चे को सड़क पे लाने के लिए मजबूर कर रही है सरकार। हम तो उनको शांति से यहाँ पर आए हुए हैं मिलने के लिए। ए हमर बहुत बड़े दुर्भाग्य के बात है भैया, जेन राज्य में हमन निवासरत करत हन, ओ राज्य के मुखिया माननीय श्री विष्णुदेव साय जी मंत्रालय तो छोड़ा, पार्लियामेंट में भी अपन राजनीति के झंडा गाड़े हे। ये वो लोग हैं जो कभी वर्दी पहनना चाहते थे और आज इन्हीं लोगों को जो है वर्दी वाले लोग उठा करके, हाँ? उतरवा कर हम लोग को थाना ले जा रहा है, ना कि हॉस्पिटल ले जाते बच्चे को, वहाँ पर हम लोग को थाना ले जा रहा है। बच्चा बुखार में तड़प रहा है। हम आंदोलन करने नहीं आए थे, कितने तड़प तड़प के रो रहे हैं हमारे बच्चे, लेकिन इनको सरकार को हमारे किसी प्रकार की गुहार सुनाई नहीं दे रहा है। भारत माता की जय। संगी, ओही लोगन मन हे, जे मन एक टाइम म ना वर्दी पहिने के सपना देखे रहिन, लेकिन आज ओही वर्दी, दूसरा वर्दी वाला मन, एला मन ला उठा करके, पकड़ पकड़ के, घसीट घसीट करके बस म भरत हवे। फिर दोबारा बस लग गे हवे। अभी आप मन बता दन कि एमन ला पहली उठा करके बस में डार दे गे रहिस, ओकर बाद एमन बस ले झिटक के भागिन हे, लइका मन ला रोड म रख दे रहिन हे। कहत हवे कि लइका मन ला कोनो ला ले जाए के अधिकार नहीं है। और फिर दीदी मन, भैया मन मेर बैठे हवे, मतलब बड़ा व्यंग्यात्मक प्रश्न है कि ये लोगन मन, एमन के परिवार वाला मन, दीदी मन, भैया मन एक समय वर्दी पहिनने वाला रहिन हे, लेकिन वो वर्दी वाला मन आज एमन ला ऐसना उठा करके ले जात हवे। कहाँ दीदी आप, दीदी? हाँ? पहले चल दे रहे हो, जी फिर हाँ। बस ले वापस आए हो, का होइस बताओ थोकन। कुछ नहीं सर, हमारा बस अतने मांग हवे कि हमन ला नियुक्ति दे, हमन वर्दी के भूखे हन, बस एकर सिवा कुछ नहीं मांगत है शासन प्रशासन। हम दोनों जगह ला एक ही गुहार लगात हवन कि हमला नियुक्ति दो, हमला वर्दी पहिने के मौका दे, हमू अपन माँ बाप के सेवा करना चाहतन, हमू देश के सेवा करना चाहतन। एकर सिवा तो हम कुछ नहीं मांगत हन ना शासन प्रशासन दोनों से, लेकिन वो चीज ला शासन प्रशासन दोनों नहीं सुनत है। एमे हमार का गलती? 7 साल ओमे भाजपा और कांग्रेस को सत्ता परिवर्तन के कारण हम आज ये चीज ला भुगतत हन ना। एमे तो हमार जनता मन के कोई गलती नहीं है ना, ना हमार कैंडिडेट के कोई गलती। ये चीज ला कब समझही शासन प्रशासन? माननीय जब पूर्व जो वो थे, मुख्यमंत्री रमन सिंह के शासन काल में, ओकर टाइम ना सर दो दो बार वेटिंग लिस्ट क्लियर होइस हवे। एक बार 2009 के वेटिंग लिस्ट 2013 में होइस हवे, 2013 के वेटिंग लिस्ट ना सर 2018 में होइस हवे। तो हमर अधिकार नहीं है सर? हमन ला वर्दी पहिने के शौक नहीं है का? हमू मन चाहथन देश के सेवा करे बर, अतने ही तो मांग है सर, और कुछ मांग नहीं है हमर मन के एकर सिवा। दीदी, अभी जो लइका ला आप मन साथ चल दे रहे हो, मैं देखे हूँ लइका हा दीदी के हाथ में रहिस हे, कोनो पुलिस वाला मन के हाथ में रहिस हे, ऐसना स्थिति आ गे, का कहिबे बता आप तैं? अब इतना तो सरकार भी नहीं देख रही है, बच्चे को सड़क पे लाने के लिए मजबूर कर रही है सरकार। हम तो उनको शांति से यहाँ पर आए हुए हैं मिलने के लिए, और उनको पता भी है कि ये लोग सीए वेटिंग वाले हैं, फिर भी अभी तक उनके गृह के बगल में बैठे हुए हैं, अभी तक आ करके देख भी नहीं रही है कि बच्चे को छोड़ दिए हैं। उनके कार्यकाल में ऐसा नौबत वो खुद ला रहे हैं, हम लोग ला नहीं रहे हैं। हम तो सिर्फ अपना अधिकार लेने के लिए आए हैं। हाँ, और इसको भी तो पता चले कि इसके पिताजी सन 2018 वेटिंग के लिए कितना बड़ा आंदोलन किए थे। 7 साल का आंदोलन चला है, तो इस बच्चे को भी पता चलना चाहिए, क्योंकि ये भी आने वाला कल है। इसको भी पता होना चाहिए कि जब सरकार नौकरी निकालती है तो उस नौकरी के लिए कैसे प्रयास किया जाता है। अभी शायद ना लइका मन ला पता भी नहीं होही कि पापा मम्मी मन कितना पता होना चाहिए कि नौकरी के लिए अभी फिलहाल पता नहीं है कि प्रयास किया जाता है। कैसे पापा मम्मी भुगतत हे, का होत हे, लेकिन एकर मौजूदगी भी भुगतत हे और लइका मन बीमार घलो पड़े हावे। वो बात देखे लायक, लइका मन बीमार पड़े हावे, भैया मन के आंख में आंसू हे, दीदी मन घर ले बाहिर बैठे हावे, ए मन करा बात करना जरूरी है। भैया जोहार आप मन ला। जोहार भैया, जय श्री राम। जय श्री राम भैया आप मन ला। हाँ। फिर चल दे रहे हो, वापस आए हो भैया, का बोल बताओ? ए हमर बहुत बड़े दुर्भाग्य के बात है भैया, जेन राज्य में हमन निवासरत करत हन, ओ राज्य के मुखिया माननीय श्री विष्णुदेव साय जी मंत्रालय तो छोड़ा, पार्लियामेंट में भी अपन राजनीति के झंडा गाड़े हे। और दूसरा श्री विजय शर्मा जी गृह मंत्री, जो हमर अभी मुख्यमंत्री है, ओहा ओतेक दिन के दिग्गज नेता ला हरा के आज ये मुकाम हासिल करे हे। और तीसरा ओपी चौधरी, जोन हा आईएएस, आईपीएस अधिकारी रह चुके हे। ये छोटे से पद हमार भैया, नानकन वेटिंग प्रतीक्षा सूची के पद हे, तेला क्लियर नहीं कर सकत हे भैया। अतका समझ नहीं, अतका राजनीति में परिपक्व आदमी मन, इसने हम इतके दुर्भाग्य राज्य में हम जियत हन भैया। मैं अउ आगे का बोलंव भैया, बाकी सब अउ आगे मन कर पूछा भैया। अच्छा। हाँ। अभी फिर बस आगे आप मन लेगे बर, हाँ। फिर धक्का मुक्की होही, लइका मन हावे, हाँ। मतलब महूँ ला देख के खराब लगत हे अभी। हाँ। कुछ बातचीत करके ऐसे कुछ बात होत हे? अभी कुछ बात नहीं करे भैया, हमन ला लेके जात रहिसे जेल के नाम में, हमन ला तूता धरना स्थल में फिर जाके छोड़त रहिसे, त हमन फिर तूता धरना स्थल नहीं जान भैया, जब तक हमर पूरा पुख्ता निर्णय नहीं हो जाही, तब तक हमन धरना स्थल यहाँ ले नहीं जान भैया, जब तक विजय शर्मा हमन सब लिखित में आदेश नहीं दे दिही, लिखित में हमन ला आश्वासन नहीं दे दिही, तब तक यहाँ ले नहीं जान भैया हमन। हाँ। त अभी आप मन ला हमन वो दृश्य देखत हो या बीच बीच में देखो कि कोन प्रकार ले लइका मन ला पकड़ पकड़ के बस में डारे जाथे, बातचीत भी करे हो, लइका मन की स्थिति ले देखो। बाकी पूरा घटना में आप मन का राय हे कमेंट बॉक्स में जरूर बताओ, ऐसना खबर में बने रहू। सीजी भास्कर के संग मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर रायपुर। मृत्यु दो, मृत्यु दो, मृत्यु दो। अभी आप देख सकते हैं किस प्रकार जो है लोगों को उठाकर ले जाया जा रहा है, बस में डाला जा रहा है। ये दृश्य भी आपके सामने है। ये वो लोग हैं जो कभी वर्दी पहनना चाहते थे और आज इन्हीं लोगों को जो है वर्दी वाले लोग उठा करके बस में डाल रहे हैं। ये देखना बहुत ज़रूरी है, ये देखना बहुत ज़रूरी है हर उन लोगों के लिए जो सिविल सेवाओं की तैयारी करते हैं। ये देखना बहुत ज़रूरी है। इन दीदी के आंखों में जो आंसू है, इन दीदी की आंखों में जो आंसू है, वो देखना ज़रूरी है उन लोगों को जो सिविल सर्विस की तैयारी करते हैं। इन लोगों के क्रोश को देखना ज़रूरी है जो अपने बच्चों को छोड़ करके यहाँ पर बस में गिरफ्तारी देने जा रहे हैं। देखना ज़रूरी है हर उस इंसान को जो ये सोचता है कि सरकारी नौकरी का ख्वाब पूरा हो जाएगा। हाँ भैया, बोलो। मृत्यु दो, मृत्यु। अब आप लोग कहाँ लेके जा रहे हैं? हम लोग को जेल लेके जाएंगे भैया, जेल जा रहे हैं हम लोग। जेल जा रहे हैं? जी। हाँ भैया। हम लोग माननीय गृह मंत्री के पास आए हैं। हमको अभी में तड़प रहा है बच्चा, उसको सड़क में उतरवा कर हम लोग को थाना ले जा रहा है, ना कि हॉस्पिटल ले जाते बच्चे को, वहाँ पर हम लोग को थाना ले जा रहा है। बच्चा बहुत बुखार में तड़प रहा है। हम आंदोलन करने नहीं आए थे यहाँ, सिर्फ अपने नियुक्ति के लिए आए थे, वो भी गृह मंत्री जी के पास आए थे। हमने किसी प्रकार का आंदोलन नहीं किया है। हम शासन प्रशासन से जुड़ना चाहते हैं सर। हम किसी प्रकार का आंदोलन नहीं किए, फिर भी हमको अंदर लेके जाया जा रहा है। हमारे बच्चे बुखार में तड़प रहे हैं, कड़ी ठंड में। आप देख सकते हैं मीडिया, आप देख सकते हैं छोटे छोटे बाल बच्चे हमारे सर, कितने तड़प तड़प के रो रहे हैं हमारे बच्चे, लेकिन इनको सरकार को हमारे किसी प्रकार की गुहार सुनाई नहीं दे रहा है। भारत माता की जय। व्यवहार कैसे कर रहे हो? राघवेंद्र का है पे बन रहा है। तेरे में बनाएगा कुछ, कुछ नहीं बनाता है अभी। सुन ना।